अस्सलाम वालेकुम नाजरीन खैर मकदम तुहद निदाई कश्मीर मल्टी मीडिया मज आज जोन मुनासिब कि आज करो कशर पे कत और सोन प्रोग्राम वनस यम प्रोग्रामुक उनवान कि मज कम नाव सत मशहूर हालांकि मज ूट बाग डून बिजनेस बादाम बाकी चीज़ अखराजात उम खतर मशहूर मगर अत सत वनो इलाक यथ जन नाव कपवार और अत कपवरिस मज तमिच सनत पौध पैदावार तो डून बिजनेस तो अथी खतर आज सोन मेहमान यमिस नाव अब्दुल कयूम शेख रोजान कपवार कस्बा हायमस मज करीबन श्रीनगर पे कपवार तान 100 किलोमीटर दूर तो यह आज ओनमुत ये शोस मज मुद्दा सोन यह कि वह इन वोल सीजन यह ड्राई फ्रूटुक सीजन डून हूं सीजन ूटन हूं सीजन तो आज जोन मुनासिब आज करो समाजी कारकुन तथ सत अब्दुल कयूम शेख साहब अमिस सत जानो कि कपवरिस मज कचा पैदावारी गसान डोन हज कयूम साहब तुंद खैर मकदम निदाई कश्मीर मज तुम अनिव कपवार पे योत ये शोस मज तुम वनु कपवरिस मज कित पे डून बिजनेस गसान तो बे रेट क्या आज गोजन अस्सलाम वालेकुम शुक्रगुजार सागर साहब तुम दितु कह टाइम कत कर तो गोडनुक सवाल सोन यह कपवार पे योर श्रीनगर वसन कि नरेंद्र मोदी जीन गरीबन हंद खतर पॉलिसी लांच कर यथ मज अकिस आम गरीब पब्लिकस राहत मिल आम जनता गो वारिया खुश कि मगर बेक साइड मरकजी गवर्नमेंटस नरेंद्र मोदी जीस गरीब पब्लिक नाराजगी तमन कि अकिस गरीबस नश यह डोन कुल ये डोन नान वो कशर पे डोन गोज नान तथ अमिस नश अमिस नश मुलाजिम कहें अमिस नश मुलाजिम यह डोन कुल इस पर यह डोन कुलस यह लागान यह हर पानस वातान यह दिवान अमिस पौदावार अमिस मिलान फायदा 2012-2013 मज सोन यह गोज किलो ग 1500 रुपये 1500 पे 2000 रुपये अख नंबर युस 2 नंबर 3 नंबर अत मज सारे नश कम रेट अत मज 800 1000 700 600 बुन ग गोज किलो कह जन अमिस जमींदारस अत पे वारिया मेहनत लगान इस नफर यह मजूर खालान गरीब खालान कुलिस पे यह मजूर यह रॉपये 1000 निवान मगर यह त्रावान पन पान अत हलाकत मज इस पर यह अत लंज पे पेरा यह सनिस खुदायस पता तो बे अमिस नफरस आसान पता यह लंज पे फेरा पे इस पर अक डन वालान यह बोन छनित कशर पे वन छनित इस पर यह छाना पे अमिस अत लगान वारिया नफर लड़ीज ते लगान मजूर ते लगान गरिक ते लगान सोमरावान अक पे कर मेहनत पे तुलान सोमरावान बोर मज वातान गर तुलान पे कशर पे वन हांग छलक तुलान यह छलक अत पे दिवान अत ताप दिथ पे डोन कर कम फुटरावान पे अम गोज नान ये गोज नान पे दिवान अमन गोजन ते ताप यीच मेहनत कर यह गोज किलो सोन गे कम से कम 3000 रुपये गसन तो मगर मोन रिक्वेस्ट अक नरेंद्र मोदी जीस कि अमन गरीब अत गरीब पब्लिकस पे कर नजर सनिया कर इंसाफ कर 2024 इन वोल तिस खुशखबरिया कर अमन गरीबन खतर कि इहुंद गोज किलो गे कम से कम 3000 रुपये वातन क्या अत मेहनत लगान यह रिस्क मज खसान यह मजूर हर या यह घर खानदार खसान वारिया बूजो तुम फिर कि गई कुलियों पे बोन तो तम गुजरे कि बहन क्या अमी रॉपये 100 खतर तम खसान कुलिस पे अगर अत गोज किलो सनिस 2000-3000 एहन यह छानन वोल कुल छान मजूर यह नी रॉपये 2000 या रॉपये 3000 मिलान अमिस तिस पर सनिस गोज किलोस बुथस फायदे ये तो अगर नबरम आइटम वातान चाहे हिंदुस्तान आइटम वातान मज खासकर कपवरिस मज डोन फसल वारिया ज्यादा नजरा आसान यह टंगडारस कपवरिस प्रत साइडस नारान यह फसल मगर अत फसलस सनिस फायद बुथ मिलान कहें वनस अगर अकु चीज सोचो
نیبرٕ چھِ یِوان اکھ دَچھِ کِلوٗ اکھ حظ سُہ دَچھِ کِلوٗ چھِ 400 رۄپیہِ بَنان حظ اَسہِ کٔشیٖرِ منٛز چھُ سُہ 400 بَنان یِتھَے پٲٹھۍ چھُ یُس تہِ مٮ۪وٕ چھُ تَتہِ کِس مٮ۪وَس چھِ واریاہ ریٹ حظ یُس یہِ سون مٮ۪وٕ ییٚتہِ پٮ۪ٹھ گژھان چھِ نٮ۪بر حظ ہِندُستانَس منٛز اگر اَتھ سٲنِس اَتھ فرٛوٗٹَس اَتھ ڈرٛاے فرٛوٗٹَس باقٕیَن مُلکَن سۭتۍ گژھِ ہے فارین مُلکَن سۭتۍ گژھِ ہے کَنٹیکٹ ییٚتہِ کِس غریٖب عوامَس میلہِ ہے اَکھ راحت اَکھ فٲیدٕ اَکھ میلہِ ہے کیٛازِ ییٚتہِ چھِنہٕ تیوٗت حظ زٔمیٖن کینٛہہ یَتھ منٛز تیوٗتاہ غلہٕ نیرِ پَتہٕ ہٮ۪کَن کٕنِتھ حظ کیٛازِ سُہ چھُ وٕنکٮ۪نَس أکسٕے جایہِ حظ سُہ چھُ پنٛجابَس منٛز نیران سُہ غلہٕ حظ تورَے یِوان یور حظ مگر ییٚتہِ کِس غریٖب عوامَس ٲس اَکٕے نظر أمِس نِش اوس اَکھ فرٛوٗٹ اَکھ نیران بیٚیہِ اوس یہِ ڈرٛاے فرٛوٗٹ نیران یِم گوجہِ آسہٕ نیران یہِ اوس گژھان نٮ۪بر حظ أمِس اوس میلان اَکھ فٲیدٕ اَکھ قیوٗم صٲب بیٚیہِ تہِ چھُ کٔشیٖرِ منٛز اگر أسۍ ژوٗنٛٹھِچ کَتھ کَرو اَتھ چھِ پٮ۪وان گۄڈٕ کُلٮ۪ن گۄڈٲے کَرٕنۍ پَتہٕ چھِ پٮ۪وان اَتھ شاخ ترٲشی کَرٕنۍ کَٹٲے کَرٕنۍ پَتہٕ باغَس منٛز گژھُن دَوا چھَکان یِتھَے پٲٹھۍ چھِ یِم باغ مٲلکان یِم چھِ یِم تہِ چھِ واریاہ محنت کَران اگر ژوٗنٛٹھیُک وٕنکٮ۪نَس أسۍ ریٹ وٕچھو سُہ تہِ ریٹ تہِ چھِ واریاہ ڈاوُن ژوٗنٛٹھٮ۪ن ہٕنٛز ریٹ حظ چھِ واریاہ ڈاوُن بہٕ حظ گوس 2-3 پھِرِ پانہٕ حظ نٮ۪بر 2021 منٛز حظ گوس بہٕ اوسُس پانہٕ حظ ٹرٛالَس سۭتۍ تَتہِ ییٚلہِ مےٚ وٕچھ نہٕ حظ تَتہِ ٲسۍ حظ تَتھ تِم ییٚتہِ کِس فرٛوٗٹَس حظ اَکہِ اَنٛدٕ تُلان بیٚکہِ سایڈٕ لایا دٔڑِتھ حظ کیٛازِ ییٚتہِ کِس یُس ییٚتیُک فرٛوٗٹ چھُ گژھان ساروِیو نِش اَصٕل فرٛوٗٹ چھُ نیران کَشمیٖرَس منٛز حظ بِلکُل کہِ اگر وٕچھو یُس اَسہِ نیٚبرِم فرٛوٗٹ چھُ یِوان سُہ چھُ گژھان ییٚتہِ حظ 200-300 رۄپیہِ کِلوٗ حظ دِوان چھِ 200-300 رۄپیہِ کِلوٗ حظ مگر ییٚتیُک فرٛوٗٹ اگر وٕچھو میٛانہِ حِساب گژھِ گژھُن 400 رۄپیہِ سُہ کِلوٗ حظ مگر ییٚلہِ ییٚتہِ یورٕ چھِ فرٛوٗٹ حظ گژھان رَوان سُہ چھُ گژھان نٮ۪بر حظ ہِندُستانَس منٛز تَتہِ چھِ تَتھ پیٹہِ یِوان تَتہِ 1000 رۄپیہِ یا 800 رۄپیہِ دَپان چھِ ییٚتہِ چھِنہٕ ریٹھٕے کینٛہہ مارکیٹ چھِ ڈاوُن ییٚتیُک یُس عام زٔمیٖندار بِچار چھُ سُہ چھُ گژھان پریشان تٔمِس چھِ آسان بٮ۪نٛک لون تہِ تٔمِس چھِ آسان اَتھ پٮ۪ٹھ واریاہ خرچات لٔگۍمٕتۍ حظ مٔزوٗر آسان لٔگۍمٕتۍ بَرٲے کَرنَس تہِ گُڈٲے کَرنَس تہِ کَٹٲے کَرنَس تہِ تٔمِس چھِنہٕ لاسٹَس پٮ۪ٹھ حظ یِوان سُہ موٗل پَنُن تہِ واپَس حظ کینٛہہ عام لوٗکھ چھِ گژھان پریشان حظ أسۍ وَنان یِژٕے ہَن حظ کہِ عام لوٗکھ چھِ گژھان پریشان دوٚیِم مَسلہٕ وٕچھِو تُہۍ کٔشیٖرِ منٛز یا بیٚیہِ تہِ کُنہِ سٹیٹَس منٛز اگر تُہۍ وٕچھو کہِ عام لُکھ چاہے ہیوٚنٛد آسہِ مُسلمان آسہِ یُس ییٚتہِ اَکھ یہِ کھَل چھُ نیران یہِ أمِس حظ أسۍ وَنو اَکھ کھَل حظ جانوَرَس نیران چھِ چاہے کَٹھ آسہِ ژھاوُل آسہِ أمۍ سُنٛد یہِ بَستہٕ ٲس گژھان تقریٖباً حظ آز برونٛٹھ 10 ؤری ٲس یہِ گژھان 400 پٮ۪ٹھ 500-600 رۄپیہِ حظ مےٚ چھُ باسان 2012 پٮ۪ٹھ یُس ریٹ ڈاوُن گٔے ہِندُستانَس منٛز اَمہِ سۭتۍ گٔے سٲنۍ اٮ۪کانمی حظ واریاہ کَم حظ اَمہِ سۭتۍ پیٚو واریاہ اَثرات حظ بِزنِسَس پٮ۪ٹھ یہِ بَستہٕ وٲژ حظ 20 رۄپیہِ پٮ۪ٹھ 300 رۄپیَن پٮ۪ٹھ یِتھَے پٲٹھۍ اوس اَسہِ حظ گژھان کٲم حظ ییٚتہِ کٔشیٖرِ منٛز ییٚتہِ چھِ زیادٕ حظ کھٮ۪وان بَڑٕ ماز موشہِ ماز کھٮ۪وان زیادٕ پَہنَس حظ أمِس موشہِ حظ یہِ بَستہٕ یُس چھُ یہِ موشَس بَستہٕ حظ ٲس گژھان 2000 رۄپیہِ 1500 رۄپیہِ یہِ ٲس گژھان کِلوٗ حِساب تہِ مگر وقت ووت سُہ یہِ بَستہٕ وٲژ کۭتِس 100 رۄپیَس پٮ۪ٹھ عام مدرسَس اوس واتان قۄربان یِژ پھِرِ قۄربان عیٖد ٲس آسان عام مدرسَس اوس واتان اَکھ فٲیدٕ اَکھ تَتہِ ٲسۍ آسان یتیٖم بَچہِ حظ تَتہِ ٲسۍ پَرناوان تِمَن حظ قۄران تعلیٖم ٲسۍ پَرناوان تِمَن حظ دیٖنی تعلیٖم ٲسۍ پَرناوان تِمَن حظ تِمَن ٲس اَکھ راحت اَکھ میلان اَمہِ سۭتۍ کہِ یِژ پھِرِ تَتھ رۄپیَس 2 لَچھ 3 لَچھ یِہَن لاسٹَس پٮ۪ٹھ ووت سُہ وقت حظ آز چھُ تِم یِژ پھِرِ قۄربان عیٖد چھِ آسان تِم چھِنہٕ تِم بَستہٕ حظ سوٚمبراوٲنی کیٛازِ پٔتمہِ آز برونٛٹھ 2014 منٛز 2018 منٛز تہِ سوٚمبرایَکھ تِمو لایِکھ پَتہٕ دٔریاوَس حظ دٔڑِتھ ییٚلہِ نہٕ تَتھ ڈِمانٛڈٕے گٔے بٕتھِ حظ وَنُن مطلب چھُ قیوٗم صٲب یِتھ پٲٹھۍ کہِ اگر أسۍ کَرو وٕنکٮ۪نَس گوجَن ہٕنٛز کَتھ یا اگر أسۍ ژوٗنٛٹھِچ کَتھ کَرو یا بَستَن ہٕنٛز کَتھ کَرو تہٕ تُہُنٛد وَنُن مطلب چھِ کہِ ریٹٕس گٔے ڈاوُن ییٚمہِ سۭتۍ سٲنۍ اِکانمی لٔج دِن بہٕ دِن ختم گژھنہِ اہن حظ آ یہِ گژھِ ڈاوُن حظ واریاہ ڈاوُن حدٕ کھۄتہٕ ڈاوُن حظ گٔے اگر عام اچھا قیوٗم صٲب مےٚ ؤنِو تُہۍ اَکھ سوال پرٛژھو بہٕ تۄہہِ کۄپوٲرِس منٛز چھِ مٔنڈی اَکھ یُس ہاٹِکَلچَر ڈِپاٹمٮ۪نٛٹ کہِ طرفہٕ چھِ آمٕژ بَناونہٕ مٔنڈی تَتھ منٛز دِتِکھ واریاہَن دُکاندارَن دُکان پھَٹہٕ دِتِکھ مگر سُہ مٔنڈی وٕچھنہٕ اَسہِ چالوٗ گژھان کینٛہہ تُہۍ تہِ چھُو اَکھ تُجارت پیش نفر حظ تہٕ سۄ مٔنڈی کیٛازِ چھَنہٕ چالوٗ گژھان یہِ کیٛاہ دٔلیٖل چھِ حالانکہِ اگر أسۍ ڈرٛاے فرٛوٗٹ والٮ۪ن ہٕنٛز کَتھ کَرو تِم بِچارٕ چھِ تَتھ منٛز پَنُن روزگار کَماوان تِم چھِ گٔمٕتۍ توٚت مگر یِم باقٕے فرٛوٗٹ چھِ یا سبزی فروش چھِ تِم چھِنہٕ گژھان توٚت کینٛہہ اگر یہِ گورمٮ۪نٛٹَن اَتہِ کۄپواراہَس خٲطرٕ اوس ساروِیو منٛز بٔڑ بار اَکھ اَپرچُنِٹی اَکھ أچیٖومٮ۪نٛٹ اَکھ گٔے تِمَن تَتھ منٛز مٔنڈی دِژہَکھ مگر توٚت پَتہٕ تہِ چھِ آسان مٔنڈی بنٛد مٔنڈی چھَنہٕ یَلہٕ گژھان یہِ حظ چھِ بٔڑ خۄش قٕسمٔتی اَسہِ کۄپوٲرۍ ڈِسٹِرٛکَس یُس یہِ مٔنڈی دِژٕکھ اَسہِ حظ اَتھ چھُس بہٕ کَران مرکزَس اَکھ مُبارک اَکھ کہِ کۄپوٲرۍ ڈِسٹِرٛکَس دِژٕکھ یہِ مٔنڈی
अतकन युस ये अत्युक तजर छ बिजनेस मैन छ हम गसान पन्नी जाय गसे आ खुशी आख मनस गसन कि अस दिसक मंडी अस पज मंडी मजस गसन ये मंडी पज अस चालो करें तमन पज दक्षिण खोड़ ये बिजनेस करें केथन हालांकि इस पर अति कॉफरस मजन छ इस वुचान हालांकि फोन कॉल ते छ अस वारिया मौसूल गसन कि यम विजन हम सब्जी माल बरदार ट्रक छ आनान पता स छ इन सतन गसन ट्रैफिक जाम ते आम लुकन ते छ गसन पकनस वतनस बेनस मजन दिक्कत तो वही यह यसान तुम निश जान कि तुम वन तो अगर सब्जी मंडी ते दिख तथनस तो पत्ते वनस कपवारस मज ट्रैफिक जाम आम शहरियस पकन खतर दुश्वारियों हूँ सामन पे तिमन कर कि कम से कम तुम तक समाजी कारकुन तुम क्या आवाज तुलान डिप्टी कमिश्नर कपवारास निश गोडनुक मोन रिक्वेस्ट यम अत मज बरादरी हंद बोज चाहे ड्राई फ्रूट वोल सब्जी वोल गोडनथ तमन मे अपील बा मशवरन कि वही हेकन बह तमन खिलाफ आवाज तुलित केथन तमन खिलाफ तुल बह तिस पर आवाज इस पर तम ततनस गसन केथन अक फिर बह बे वन तमन एज पन्ने तरफ कि तम कर सह मंडी तत चालो आम लुकन मेल राहत सहूलियत क्या मंडी मज फायदा आज मंडी मज गसन मज फायदा अमन पज सह मंडी चालो करें अमन पज तोड़ गसन तो अगर हम तत गसन न केथन तम खतर पज कुपवारा डिप्टी कमिश्नरस अत खतर स्टेप तुलन कि हम कर ततनस कि यम खतर हम सह मंडी गस तत चालो। अच्छा कुयम सो वही तुम वो मतलब ये कि मरकजी सरकार वनस दिल्ली मज तमन खतर तुंद तरफ अपील कि मज चाहे ूट नान डून नान या कह चीज नान तथ बढ़ो सह रेट ताकि गरीब अवामस हसा वात फायदा। बहुत अकु चीज वन नरेंद्र मोदी जी कि इन वोल इलेक्शन 2024 मज इन वोल इलेक्शन पार्लियामेंट इलेक्शन खुशखबरी दिन जम्मू कश्मीर खतर कि यस आम गरीबस मेल राहत कि आम गरीब वत थोद क्या अमिस नश अकु गुजार या अमिस नश कुज लजम ये मज अमिस वन यह अंबर कशर पे फ्रूट यह अत पे कर कोशिश कि मेस फ्रूटस गि रेट बढ़ मगर अत दह खो दह रेट घटान आज बह बे अक फिर वन नरेंद्र मोदी जी मरकजी गवर्नमेंटस तान बह वातना यह पैगाम आम गरीब पब्लिक के तरफ कि अमन दियो राहत इन वोल इलेक्शन पार्लियामेंट इलेक्शन असेंबली इलेक्शन या म्यूनिसिपल इलेक्शन पंचायत इलेक्शन इलेक्शन आम लूक नान खुशी सान वोट त्राने क्या इस पर तुम बास कि मेज खुशी मेज अत सैनिस गोज किलोस यह गो वनस रेट अत गई वारिया रेट हर बहुत वन यह गैस मुट 2012-2013 मज वन 400 या 500 या 600 रुपये सू गैस मुट वनस वन 100 पे 200 रुपये 200 वलिक तथ ओत्र मगर 200 रुपये वाता अगर गोज किलो तिस पर ग 1500 रुपये अगर गैस मुट गई वनस 200 या 100 गो कि 1500 पे 300 रुपये गए सोन गोज किलो गसन मगर गोज किलो सोन गो 300 रुपये कथन यह गोज किलो सोन आव वातना 500 पे 400 पे 600 तान सोन अंबर पेट ग फ्रूट पेट ग मंडी मज 2000 पे 1500 सू पेट आय कन्न 400 पे 500 800 तान या 700 रुपये तान क्या तम सात तिल लीटर डीजल लीटर तिस पर ग 30 रुपये 40 रुपये सू तिल लीटर 100 रुपये 90 रुपये ग वह क्या पैगाम दिन वनस निदाई कश्मीर मल्टीमीडिया जरिए वनस बह यह अकु पैगाम दिन नरेंद्र मोदी जी कि आम गरीब परेशान अक तरफ गरीब लोग खुश नरेंद्र मोदी जी कि यम स्कीम वातान आम जनता नश कथन तम स्कीम लाज वातने मगर तथ मज तम जाय यमन जायन तम स्कीम वातान कथन तथ मज बह खास कर कुपवारा डिप्टी कमिश्नर साहिबस अमिस बह पन्ने तरफ अपील कर यह गस हर इलाकस मज यह वुच
यम स्कीम वातान यमन गरीबन निश किन कहें चलो वारिया शुक्रिया चोन कि तुम वोतु यत सनिस शोस पे तुम शुक्र गुजार तो नाजरीन बिकिस शोस पे करो तक मुलाकात चूँकि यम शोक उनवान कि कशीर मजन इत पे ऊँट नेरान या डून नेरान अमुक रेट केज डाउन गमच हालांकि अगर नमिच गैस सिलेंडर कत करो सह गुम 100 पे 200 तान मगर अथी मुद्दास कुन वुचित आज ओनमुत अख समाजी कारकुन कपवरिस मज रोजान कपवार कस्बा हायमस मज बार बार तुम वुचान सोशल मीडिया पे यह छत तो आज सोन जोन मुनासिब कि अस करो अमिस फोन तो यह खालोन योतान अमिस सत करो कत बोजू तुम अम कत क्या वनान तो कित पे और अम कर तथ बरक्स कर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीस ते अपील कि कशीर मज दिस कि नो इनकलाब इनकलाब मतलब यह कि कर सकें नो पैकेजुक ऐलान कि इन वोल सीजन यह गोजन हूं सीजन ूठन हूं सीजन बाकी दीगर अखराजात सीजन कि ये मज गोस रेटन मज बढ़ोतरी गई बढ़ो हसा गस मिलन क्या गरीब लुक तान तम स्कीम वाता कि तम ग वात तो समखो बीकिस अकिस शोस पे तोतन दियो इजाजत खुदा हाफिज।